150। ऑटो निकालो, 100 रुपए, 100 रुपए, 100 रुपए। 150 में दो, यहाँ पे देख सकते हो आप मन। सामने टेबल का माल 150 का दो, 80 रुपए का एक है। तो यहाँ पे देखो, बहुत ही बढ़िया बढ़िया चश्मा 50 रुपए में मिलही आप मन ला, देख सकते हो संगवारी हो। ये का हरे आप मन कमेंट करके जरूर बताना। और ये देख सकते हो आप मन, बाबा ये कितना रुपया के? 20 रुपए में, कमों में। तो कितना से स्टार्ट हे भैया लहंगा जो है? अपने पास 1000 रुपये स्टार्ट है फैंसी लहंगा। जय जोहार संगवारी हो, तो स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल सीजी फैमिली ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज हमन आए हरन रायपुर, और रायपुर में हमन अभी खड़े हन संगवारी हो जयस्तंभ चौक में। तो संगवारी हो, चलो अभी आप मन ला पूरा यहाँ के लोकेशन दिखाथन, और कहाँ आज आप मन ला दिखाबो संगवारी हो, कौन जगह लेके जाबो, ओला आप मन ला वीडियो के माध्यम से दिखाबो संगवारी हो। तो आप मन बने रहना हमर वीडियो के अंत तक। तो चलो फिर वीडियो ला शुरू करथन हमन। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, अभी हमन हन जयस्तंभ चौक में। और ये जो रोड जाथे संगवारी हो, ये तरफ है घड़ी चौक, और यहाँ पे देख सकते हो शहीद वीर नारायण सिंह के प्रतिमा यहाँ पे लगे हुए हैं। तो संगवारी हो, आप मन ला लेके चलथन हमन ह आगे की तरफ। और यहाँ आप मन देख सकते हो, ये तरफ जाथे गोल बाजार, और ये हरे रवि भवन। और यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये हरे जयस्तंभ चौक। और यहीं से आप मन ला लेके चलथन संगवारी हो आगे की तरफ चोर बाजार, जहाँ पे आज हमन आए हुए हैं आप मन ला ये जगह ला दिखाए बर। तो चलो संगवारी हो, ये तरफ से चलथन हमन चोर बाजार, जो हवे फाफाडीह रोड में है। तो यहाँ पे देख सकते हो, अभी हमन चौक में खड़े हुए हैं और बहुत ज़्यादा भीड़ बने हुए हैं। और आगे आप मन देख सकते हो संगवारी हो, यही हरे वो चौक जहाँ पे अभी चोर बाजार लगे हुए हैं। तो आप मन ला लेके चलथन अंदर के तरफ, पूरा बाजार के नज़ारा दिखाबो। तो चलो फिर आप मन बने रहना। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहीं से शुरू होथे चोर बाजार। यहाँ पे देख सकते हो आप मन, सामने से आप मन ला पूरा चोर बाजार दिखाने वाले हैं संगवारी हो हमन। तो यहाँ पे देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर लहंगा, और यहाँ पे देख सकते हो, बहुत सुंदर टेडी बियर यहाँ पे आए हुए हैं। और ये देख सकते हो संगवारी हो, ये का हरे आप मन कमेंट करके जरूर बताना। और ये देख सकते हो आप मन, बाबा ये कितना रुपया के? 20 रुपये में एक ठो। तो संगवारी हो, ये देख सकते हो, डोड़का है ना, है ना, डोड़का जो रहिथे संगवारी हो, जेखर गोजा है, जेन मा रगड़ के नहाथे छत्तीसगढ़िया मन। तो ये देख सकते हो, वो चोर बाजार में मिलत हे एक ठक के 20 रुपया। और ये तरफ आप मन देख सकते हो, पूरा टेडी बियर वगैरह है। और आगे लेके चलथन, ये तरफ देख सकते हो, लहंगा के दुकान लगे हुए हैं। यहाँ पे देख सकते हो, चोर बाजार में बेहतरीन लहंगा मिलत हे संगवारी हो, बहुत ही कम दामों में। तो कितना से स्टार्ट है भैया लहंगा जो है? अपने पास 1000 रुपये स्टार्ट है, फैंसी लहंगे, ये 1000 रुपये। अच्छा। के लहंगे। और कम में, कम से कम में? कम से कम 750। 750 से। 750 में एक से एक लहंगे यार, पिंक कलर। ये देख सकते हो संगवारी हो, 750 रुपये में भी बहुत ही सुंदर सुंदर लहंगा यहाँ पे। जी। तो यहाँ पे देख सकते हो, बहुत ही सुंदर सुंदर लहंगा यहाँ पे कम दामों में। और यहाँ पे देख जी, तो अच्छा, साड़ी पैंट सब मिल जाएगा। जी जी जी, तो यहाँ पे देख सकते हो, बहुत ही कम दामों में आप मन ला बहुत ही सुंदर सुंदर लहंगा मिलही संगवारी हो। तो चलो फिर यहाँ से लेके चलथन आगे की तरफ। तो ये तरफ आप मन देख सकते हो, कितना ज़्यादा भीड़ बने हुए हैं। तो चलो संगवारी हो, आगे की तरफ। यहाँ पे देखो, ये देख सकते हो आप मन, बहुत ही ज़्यादा भीड़ बने रहथे यहाँ पे। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, 100 रुपये में पूरा शर्ट मिलत हे। ये देख सकते हो आप मन, यहाँ पास 100 रुपये में यहाँ पे चोर बाजार में शर्ट मिलथे। तो आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर। 100 रुपये में शर्ट। आप मन देख सकते हो, बहुत ही कम दामों में पूरा लगे हुए संगवारी हो। मार्केट जो है चोर बाजार, ये देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया बढ़िया यहाँ पे हल्का दाम में कपड़ा मिलही, हर प्रकार के सामान आप मन ला यहाँ मिलही संगवारी हो। देख सकते हो भीड़ कितना बने हुए हे यहाँ पे, पूरा चारों तरफ पूरा आज चोर बाजार लगे हुए हे संगवारी हो। तो देख सकते हो रायपुर बंद रहिथे, लेकिन आज के दिन संडे को चोर बाजार चलथे संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ के साथ। यहाँ पे देख सकते हो सुबह वही 5-6 बजे से ही स्टार्ट रहिथे संगवारी हो ये मार्केट जो है। यहाँ पे देख सकते हो अच्छा से अच्छा जूता भी कम दामों में। यहाँ पे देख सकते हो पूरा 250 रुपए में, मात्र 250 में यहाँ पे बहुत ही सुंदर सुंदर आप मन ला चप्पल मिलही। ये देख सकते हो संगवारी हो। और यहाँ पास आप मन देख सकते हो संगवारी हो, बैग ही बैग यहाँ पे बहुत ही सस्ता दामों में आप मन ला बैग मिलही। यहाँ पे देख सकते हो, और पूरा जूता चप्पल हर प्रकार के यहाँ पे दुकान आप मन ला मिलही संगवारी हो, देख सकते हो यहाँ पास। यहाँ पे देख सकते हो आप मन पूरा चश्मा दुकान, ये देखो चश्मा दुकान, मोबाइल के कवर, हर प्रकार के यहाँ पे घड़ी, मोबाइल कवर, सब चीज यहाँ पे देख सकते हो संगवारी हो लगे हुए हे। और मैं यहाँ पे बहुत ही ज्यादा भीड़ भी बने हुए हे, तो देख सकते हो आप मन यहाँ पे, ये देखो। जिसको कहते हैं चूड़ी कंगन, रंग बिरंगा बैंगल। तो यहाँ देख सकते हो आप मन संगवारी हो, पूरा लाइन से लगे हुए हे। टी शर्ट वगैरह है, लोअर, यहाँ पे बहुत ही बढ़िया बढ़िया जीन्स, शर्ट आप मन ला हर प्रकार के सस्ता सस्ता में मिलही। और ये देख सकते हो पूरा बैग दुकान आगे भी और है, बहुत ज्यादा भीड़ रहिथे यहाँ पे, देख सकते हो आप मन। यहाँ पे देखो पूरा बेल्ट ही बेल्ट, मत बना बेल्ट। ये देखो, और यहाँ पे देखो पूरा प्लास्टिक के सामान, डब्बा डिब्बी, ये जो बास्केट वगैरह यहाँ पे मिलही, देख सकते हो आप मन हर प्रकार के चीज। और ये देख सकते हो संगवारी हो, पूरा ट्रैवलिंग बैग वगैरह यहाँ पे आप मन ला मिलही बहुत ही कम दामों में। यहाँ देख सकते हो, तो यहाँ पे आप मन देख सकते हो बहुत ही कम दामों में आप मन ला ये जो बैग मिलही संगवारी हो, 1400-1500 से ये बड़े वाले बैग जो है स्टार्ट हरे। और यहाँ पे देख सकते हो आप मन छोटे छोटे और पूरा बैग वगैरह डले हुए हे। तो यहाँ पे देख सकते हो आप मन बहुत ही कम दामों में यहाँ पे मिलथे संगवारी हो चोर बाजार में। यहाँ पे देख सकते हो जीन्स शर्ट वगैरह यहाँ पे पूरा लाइन से लगे हुए हे, ये देख सकते हो। और यहाँ पे देखो कितना ज्यादा भीड़ बने हुए हे, ये देख सकते हो आप मन, रास्ता पूरा जाम हरे संगवारी हो भीड़ के मारे यहाँ पे। संगवारी हो, आप मन देख सकते हो ये चोर बाजार में सबसे ज्यादा यहीं पे भीड़ नजर आथे, काबर कि यहाँ पे मिलथे चश्मा 50 रुपए में। तो ये देख सकते हो 50 रुपए में यहाँ पे मिलही आप मन ला चश्मा एक से एक, अच्छा से अच्छा। और यहाँ पे देखो कितना भीड़ बने हुए हे, यहाँ देख सकते हो आप मन। तो यहाँ पे देखो बहुत ही बढ़िया बढ़िया चश्मा 50 रुपए में मिलही आप मन ला, देख सकते हो संगवारी हो। और भीड़ भी बने हुए हे यहाँ देखो, ये देखो। पे देख सकते हो आप मन इत्र के दुकान, जहाँ पे आप मन ला परफ्यूम बना के दिही भैया जो है, बहुत ही सुंदर खुशबूदार परफ्यूम। ये देख सकते हो संगवारी हो, जौन प्रकार के जैसना खुशबू वाले आप मन ला चाहिए, वैसना खुशबू के आप मन ला यहाँ पे इत्र बना के देही ये जो भैया हरे यहाँ पे। 500 में दो जीन्स, दो शर्ट आप मन ला मिलही संगवारी हो। यहाँ पे देख सकते हो आप मन, बहुत ही बढ़िया बढ़िया शर्ट और जीन्स 500 में संगवारी हो। तो ये हरे चोर बाजार के खासियत, जहाँ पे बहुत ही कम दामों में आप मन ला मिलही बढ़िया बढ़िया कपड़ा। और रेलम रेली, पेलम पेली, भागम भागी में इतना ज्यादा यहाँ पे भीड़ बने हुए हे चोर बाजार में संगवारी हो, तो आप मन देख सकते हो। और गर्मी और धूप भी बहुत ज़्यादा बढ़े हुए हे, ओकर बावजूद भी यहाँ पे बहुत ज़्यादा भीड़ लगे हुए हे। तो देख सकते हो आप मन यहाँ पे आगे देख सकते हो कितना ज़्यादा भीड़ है आगे में। यहाँ पे देखो, यहाँ पास देख सकते हो आप मन, बैग दुकान में भी यहाँ भीड़ बने हुए हैं। ये देखो, यहाँ पे देखो, 100 रुपये में आप मन ला मिली संगवारी हो, टी शर्ट है यहाँ पे सुंदर सुंदर, देख सकते हो, बढ़िया बढ़िया क्वालिटी के टी शर्ट आप मन ला 100 रुपये मिली। यहाँ पे देख सकते हो, बहुत ही बढ़िया बढ़िया सामान लगे हुए हैं मार्केट में, ये देख सकते हो आप मन। यहाँ पे देखो, चलता फिरता दुपट्टा वाले भैया जो है, यहाँ देख लो, 50 रुपए में बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे कॉटन के दुपट्टा मिली। ये देख सकते हो संगवारी हो आप मन। यहाँ पे देखो साड़ी, और यहाँ पे देखो स्कार्फ, बहुत ही बढ़िया बढ़िया। ये देख सकते हो संगवारी हो आप मन, चश्मा और बेल्ट, यहाँ पे पूरा हर प्रकार के सामान आप मन ला बहुत ही कम दाम में मिली संगवारी हो रायपुर के चोर बाजार में। यहाँ देख सकते हो आप मन, ये देखो आप मन, बहुत ही बढ़िया ट्रैवलिंग बैग वगैरह यहाँ पे देख सकते हो। ये देखो, और यहाँ पे देखो संगवारी हो, कितना ज्यादा भीड़ बने हुए हैं लइका मन बर। बहुत ही सुंदर सुंदर यहाँ पे फ्रॉक, ये देख सकते हो आप मन। हाँ भैया। और यहाँ पे देखो आप मन, चार्जर और हेडफोन मन ला कैसे पड़े हुए हैं, बहुत ही कम दामों में यहाँ पे मिलही। तो देख सकते हो आप मन, पूरा अलग अलग रखाए हुए संगवारी हो यहाँ पे। और यहाँ देखो कैसे भीड़ बने हुए हैं पूरा। और यहाँ पे देखो कैसे खरीदे हवय सब्जी भाजी के जैसे जूता चप्पल, काबर की सस्ता मिलथे संगवारी, तो पूरा ढेर सारा यहाँ पे शॉपिंग करके जाथे। तो देख सकते हो आप मन यहाँ। और यहाँ पे देखो संगवारी हो, आप मन ला 150 में जैसना वाले घड़ी चाहिए वैसना घड़ी यहाँ पे मिली। और देख सकते हो कितना ज्यादा भीड़ बने हुए हैं यहाँ पास। सामने टेबल का माल 150 का दो, 80 ये रुपए का। 150 में दो संगवारी हो, बहुत ही बढ़िया। और रेट कम हो चुके हैं, 150 में दो। यहाँ पे देख सकते हो आप मन। सामने टेबल का माल 150 का दो, 80 रुपए का एक है। ये देख सकते हो, 150 के दो घड़ी, बहुत ही बढ़िया। यहाँ पे देख सकते हो संगवारी हो आप मन। सामने टेबल का माल 150 का दो, 80 रुपए का एक है। यहाँ पे देखो पूरा 150 में संगवारी हो, बहुत ही बढ़िया बढ़िया जैसना टाइप के आप मन ला घड़ी चाहिए वो सब मिलही। तो ये देख सकते हो ग्राहक भी यहाँ पे बहुत बने हुए हैं। और सामने में जो दिखाया संगवारी हो 150 में दो घड़ी, तो यहाँ पे देख सकते हो आप मन चोर बाजार में बहुत ही सुंदर सुंदर घड़ी दुकान जो है, ये देख सकते हो। माल सस्ते में, माल 100 रुपया पीस है, फुल 150, हाफ 100 में। यहाँ पे देखो संगवारी हो, 100 रुपये में टी शर्ट, बहुत ही बढ़िया। फुल 150, हाफ 100, फुल 150, हाफ 100। पैसा नहीं आया मेरा भाई आपके। 100 रुपया, 150, 100 रुपया, 150। ऑटो निकालो, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये में। एक से एक कलर है, डिजाइन है, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये में। तो संगवारी हो, देखे हो ना, ये रहिस हे रायपुर के चोर बाजार, जेन ह संगवारी हो जयस्तंभ चौक से फाफाडीह रोड में यहाँ पे पूरा लगे रहिथे संगवारी हो। और हर सामान आप मन ला बहुत ही सस्ता में मिलही और बढ़िया बढ़िया यहाँ पे सामान मिलथे संगवारी हो। अगर आप मन नहीं आए हो चोर बाजार तो एक बार जरूर आना। ये हवे रायपुर में जयस्तंभ चौक के और फाफाडीह रोड में संगवारी हो। तो आप मन देख सकते हो यहाँ कितना ज़्यादा भीड़ बने रहिथे और सुबह ये 5-6 बजे से स्टार्ट रहिथे संगवारी हो, तो लगभग वही 12-1 बजे तक यहाँ पे समाप्ति होने वाला रहिथे। तो देख सकते हो यहाँ पे बहुत ज़्यादा अभी भी भीड़ बने हुए है। तो संगवारी हो, आप मन ला ये जो चोर बाजार दिखाएन कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताना। और जो भी हमारे यूट्यूब चैनल में नया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर देना संगवारी हो, बेल आइकन ला दबा देना। तो मिलबो आप मन से नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।